Bismillahirrahmanirrahim. Welcome dear students. Sankhya the pharmacology start wagastonu definition ke munga da hui che the study of pharmacokinetics and pharmacodynamics is known as pharmacology. No pharmacokinetics ke bia munga sau hui che what a body do to a drug. Ya what a body does to a drug. Yani yo body drug sara sakai. No your body drug sara सके दागे absorption की distribution है कई metabolism है कई and elimination है कई यानी pharmacokinetics हम दा सलोर पॉइंटों ने डिस्कस को 4 पॉइंट्स थी absorption दे distribution दे metabolism दे and elimination दे no absorption द दिन पढ़ूं भी लेक्चर के मुंगा स्टडी को absorption के मुंगा दावी चे the transfer of drug from the site of administration into the blood stream is known as absorption से तो चिकला यो ड्रग दे खास रूट पर जरिया बॉडी ते एंटर को और दा ड्रग से शी दा एब्जॉर्प्शन जज़ब शी विनी तलाड़ शी दी तम गसो देता एब्जॉर्प्शन वाला नन जमुगा टॉपिक दे फार्माकोकाइनेटिक्स डिस्ट्रीब्यूशन यानी द फार्माकोकाइनेटिक्स चिकम द्वे में सारा आगा डिस्ट्रीब्यूशन दे दा बनन मुंगा डिस्कस को सो ड्रग डिस्ट्रीब्यूशन व्हाट इज ड्रग डिस्ट्रीब्यूशन द ट्रांसफर ऑफ ड्रग फ्रॉम द ब्लड टू डिफरेंट पार्ट्स ऑफ द बॉडी इज नोन एज ड्रग डिस्ट्रीब्यूशन यानी ड्रग चर्त तले रे ब्लड तलाड़ो कना ब्लड तले रे एब्जॉर्ब शवे रे दे ब्लड ना बदा ड्रग चर्त जी दा बदा बॉडी मुख्तलिफ पार्ट्स ते जी मुख्तलिफ हिस्सों बजी नो दी तम सो देता ड्रग डिस्ट्रीब्यूशन मिसाल पतोर बांधी मुंग सरे ड्रग दे ड्रग पर टैबलेट पाम करे यो टैबलेट पे गोले दा गम गवागिस्ता रे खास रूट पर जरेम बॉडी ते सकल एडमिनिस्टर कड़ा यानी गोले म वागिस्ता में दे थलाड़ा मेरे के बरे गोले से की गिरे दे बड डिसइंटीग्रेशन की गिरा गोले बमात शी ओड़ो पार्ट्स के तकसीम शी दी तम सोता डिसइंटीग्रेशन हुआ ब्या बड़ा टैबलेट से शिरा बड डिजाल शी पमेदा के बदा हल शी जकला हल शी दे बो सकी एब्जॉर्प्शन बकी दा टैबलेट बे एब्जॉर्ब शिरा ब जज़ब शी विनी तबला शी एब्जॉर्प्शन ओश ब्लड ता ड्रग लाड़ो दे ब्लड न बोस दा ड्रग सकी दा बदा बॉडी मुख्तलिफ हिस्सों ट्रांसफर की मुख्तलिफ हिस्सों बदा विना बदा ड्रग सकी दा बूड़ी नो दे प्रोसेस तम सोता डिस्ट्रीब्यूशन वाल दा ड्रग बचत जी दा बॉडी मुख्तलिफ पार्ट्स तबजी ने हार्ट तबजी ब्रेन तबजी लंग्स तबजी एंड किडनी तबरा ड्रग सकी दा बा डिस्ट्रीब्यूट की इन दे टोटल प्रोसेस तम सो दिस इज नोन एज डिस्ट्रीब्यूशन factors affecting distribution factors दी चागा दा ड्रग पर डिस्ट्रीब्यूशन बाने सकीगी असरअंदाज कीगी दामुंगा डिस्कस को दी के मुंग सर दे ब्लड फ्लो बाने हम डिपेंड कई द ड्रग एब्जॉर्प्शन और ब्लड फ्लो डिपेंड कई यानी greater will be the blood supply to a part of the body so greater will be the drug distribution to that part of the body यानी the body को मिसेता the ब्लड सप्लाई ज्यादा है विनो वथा ज्यादा जी नो दगे से तबा ड्रग हम ज्यादा जी कना ड्रग डिस्ट्रीब्यूशन बहुत ज्यादा की ओ कदा बॉडी ये विसेता द ब्लड सप्लाई कम है विनो वर्ता कम जी नो दगे सो तबा द ड्रग डिस्ट्रीब्यूशन हम पकम मकदार सर की ग्रेटर ब्लड फ्लो मतलब दा द विनी बहाव द बॉडी कम सोता ज्यादा थे लीवर था हार्ट था ब्रेन था और लंग्स था दी सोता द ब्लड सप्लाई ज्यादा रहा चे ब्लड सप्लाई के मिसोता ज्यादा इधर तबा ड्रग डिस्ट्रीब्यूशन होने ज्यादा ड्रग बदा गई सोता फज्यात मिकदार था जबकि लोअर ब्लड सप्लाई द बॉडी कम सोता की स्केलेटल मसल्स तक की और द बॉडी जे कम डिफ्यूज टिश्यूज देता द ब्लड सप्लाई कम रहा चे द बॉडी कम सोता द ब्लड सप्लाई कम आगे तब ड्रग सप्लाई हम पकम मिकदार से रखेंगे ड्रग डिस्ट्रीब्यूशन बोरता हम पकम हिसाब प्लाज्मा प्रोटीन बाइंडिंग नेक्स्ट ब्याम सर दे प्लाज्मा प्रोटीन बाइंडिंग यो ड्रग दे आखो बया प्लाज्मा सर जान बाइंड के या ब प्री पान के मौजूद है नो कला ड्रग द प्लाज्मा सर जान बाइंड के लिए द मॉलिक्यूलर साइज से शोधा लुई शो कना द ड्रग पार्टिकल साइज से शोधा लुई शो नो ची पार्टिकल साइज से वाकी की द ड्रग डिस्ट्रीब्यूशन बस की केमी के ओके ड्रग जम सर प्री पाम के दे प्लाज्मा सर न दे बाइंड शवे नो द डी ड्रग डिस्ट्रीब्यूशन बस ही हाई बई next वैल्यू सर दे कैपिलरी permeability simply mean यानी the ability of a capillary to diffuse a drug यानी दा यो कैपिलरी हगा सलाहियत ते चे दे पजरे बाने दे ड्रग से की बाता डिफ्यूज की बाडी विसे ते से की डिफ्यूज नो का दे यो कैपिलरी permeability ज्यादा दा नो ड्रग डिस्ट्रीब्यूशन बा ज्यादा की गिरा गए ना वो कदे यो कैपिलरी permeability सर दा कम रहा नो ड्रग डिस्ट्रीब्यूशन बा हाल तसकी की पका हिसाब से रखेगी मिसाल के तौर बांधी
زمون سره چې کوم بلډ برین بیریئر دی بلډ برین بیریئر یعنی دا چې زمون سره کوم کلسټر اف کیپیلریز په برین کې موجود دي ته موږ سوې ته بلډ برین بیریئر وایو نو دغه کیپیلریز ډیر کلوز یو بل سره لګیدلي ډیر نږدې لګیدلي دا چې بالکل کلوز لګیدلي نو چې کلوز لګیدلي دا کیپیلریز بالکل نږدې لګیدلي دي د دې په مینس کې د کیپیلریز په مینس کې جنکشن ډیر کم وي سپیس کم وي نو دغه د بلډ ډیفیوژن څنګه وي کم مقدار سره به کېږي ډګ ډیفیوژن به هایلی نه کېږي په کم حساب سره به ډګ ډیفیوژن کېږي خو که د کیپیلری پرمیبیلیټي یعنی انډوتیلیل سیلز چې کوم دي هلته پلي ورکوي هلته کیپیلری پرمیبیلیټي سره زیاته ده یعنی سپیس زیات دی د کیپیلریز په مینس کې سپیس زیات وي نو ډرګ ډیفیوژن به زیات کېږي بار به ډرګ راوځي د باډي هغه نورې حصو ته به څه کېږي ډسټریبیوټ کېږي نو که د کیپیلری پرمیبیلیټي زیاته ده په یو ځای کې نو هلته به د ډرګ ډسټریبیوشن صحیح های وي او که د کیپیلری پرمیبیلیټي کمه ده نو هلته به د ډرګ ډسټریبیوشن صحیح کم به کېږي لیپټ سالوبیلیټي یو ډرګ د هغه لیپټ سالوبل دی د دې ډسټریبیوشن به هایلی کېږي او یو ډرګ دی زموږ سره واټر سالوبل دی د ډسټریبیوشن به څه وي دا به کم کېږي ولې چې کوم زموږ سره سیل ممبرین وي هغه د څه نه جوړ وي لیپټ بایلیر وي د فاسفولیپټز نه جوړ وي په خپله لیپټ سالوبل وي نو لیپټ سالوبل ډرګ د هغې نه ایزیلی کراس کېږي خو چې کوم واټر سالوبل ډرګ وي د هغې مالیکولر سایز یا پارټیکل سایز د هغې څه هغه لوی وي نو چې پارټیکل سایز لوی وي د دغې ډرګ ډسټریبیوشن په کم حساب سره کېږي نیچر اف ډرګ مطلب دا دی باز ड्रग दसी हुई नेचुरली आगा द बॉडी खास टारगेटेड साइड तर आगे सप्लाई से भी ज्यादा की आगे फोकस पर टारगेटेड साइड बांधी some drugs concentrate on specific sides of the body बाज ड्रग दसी हुई चागा पर ज्यादा मिकदार से द बॉडी खास हिस्सों होते जी यानी कैल्शियम देनो कैल्शियम ज्यादा डिस्ट्रीब्यूशन चलते की गेन टू बोन्स आड़ू को तरह सप्लाई ज्यादा कीगी जमू सारा आयोडीन दे आगे सप्लाई ज्यादा तरकम होते कीगी थायराइड ग्लैंड तरह सप्लाई पर ज्यादा मिकदार से डिस्ट्रीब्यूशन तराजू व्हाट इज रीडिस्ट्रीब्यूशन मीन दोबारा से तकसीम हो जाना रीडिस्ट्रीब्यूशन इज द डिस्ट्रीब्यूशन ऑफ ड्रग फ्रॉम द हाईली परफ्यूज्ड ऑर्गन्स like heart, liver, brain, lungs, etc. to different parts of the body is known as redistribution. Redistribution data which already drug distribution shivi. The vini pazariya bandi ya the body मुख्तलिफ सोता supply shivi यानी heart ta blood drug तलेवी या lungs तलेवी brain तलेवी alta blood supply जाते हैं उन पर ज़्यादा मिकदार सा blood drug दादा सोता जी क्या ना transfer की के बाद दोबारा बिया the drug the body दादा सोना د باډي نورې سو ته شي تقسیمیږي دې ته موږ سوې ته ریډسټریبیوشن وایي دوباره سے تقسیم हो जाए वॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्यूशन व्हाट इज मीन बाय वॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्यूशन موږ دې ته وایو نه ټوټل اماونت اف ड्रग ان د باډي یعنی د ड्रग چې کم تاغسته دغه ټوټل مقدار چې په باډي کې څومره دی او د ड्रग هغه مقدار کوم چې په پلازما کې موجود دی د دې دواړو د زموږ سره کم ratio راوځي دې ته موږ volume of distribution وایي volume of distribution د څه برابر دی total amount of drug in the body divided by concentration of drug in the plasma د دې چې موږ سره کوم ratio راوځي دې ته موږ volume of distribution وایي thank you very much for watching